आज यीशु मसीह के जन्मदिन है ना, तो जात है यीशु मसीह के जन्मदिन मनावे। का यीशु यीशु हरदम रटल करेला? एगो बात पूछी बताइबा? हाँ हो पूछा, काहे ना बताई। अच्छा यह बात रहा है, ला सुना हम बतावत है। सुना सुना बैतल हमें लिहल जनमवा, सुना सुना बैतल हमें, सुना सुना बैतल हमें लिहल जनमवा। चरनी में सोहर गावे भइले लाला नवा, चरनी में सोहर गावे भइले लाला नवा। सुना सुना बैतल हमें, सुना सुना बैतल हमें लिहल जनमवा, सुना सुना बैतल हमें लिहल जनमवा। पूछे करल है, सुना हम बतावत है। कवन घड़ी कवन बेला रहल, के माई के बाऊ रहल हो। 24 दिसंबर की बेला आधी रात रहल हो। जन्मे चरनी में का गजबे सौगात रहल हो। 24 दिसंबर की बेला आधी रात रहल हो। जन्मे चरनी में का गजबे सौगात रहल हो। सुना सुना मरियम रहली मतारी, सुना सुना मरियम भयल ना बियाह रहली कुंवारी जननवा, भयल ना बियाह रहली कुंवारी जननवा। सुना सुना बैतल हमें, सुना सुना बैतल हमें लिहल जनमवा, सुना सुना बैतल हमें लिहल जनमवा। ऐसा भयल बा तोरा पता नहीं के, यही से कहिला हमरे साथे चर्च चलल करा, तो सुनबा ना करे तू। परमेश्वर के कहल वचन के खातिर सब कुछ सहली।
उनके गर्भ में जौन बच्चा रहल ना वो परमेश्वर की ओर से रहल। यही ले जब उनकर जन्म भइल तो वो दुनिया का उद्धार करता कहलन। अच्छा फेरल परमेश्वर दिया नवा ई हवा पाप जब बढ़ गईले मरियम के भवनवा सारी बात बाबना। हाँ फेरले परमेश्वर दिया नवा ई हवा पाप जब बढ़ गईले मरियम के भवनवा सारी